सद्गुरुनाथ महाराज की जय। बालकृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। स्वर्गीय बापू की जय। हा, सामळो मारे सज्जनो, की खरोज करा जरो कार्या, ए कार्यान कारण लागच, जना से कार्या घडायेम आवच। आज हमारे स्वर्गीय, हमारे मामाश्री, एना बोलता बोलता आज 3 वर्ष वेगे। पण साधू संत केलेले जो ना, भाग्य विना काय होणे रे, वेत नाही वाचून राहिले. वा, वा। वो हमारे मामाश्री काहीतरी भाग्येर माई र। हा, हा। कारण ताणे असे 3 वर्षेर बादेम कार्य घडायेम आयच, घडायेम। पण साधू संत केलेले छ, कुणी कन्या होती ते सात्विक, तयाचा हरी एक वाटे देवा. वा, वा। की असे सुपुत्र सदा जन्मेन आयेन चावच। हा। करताणी असे कार्य 3 वर्षेर बादेर माई घडावच। हा, हा, हा। नी तो तमाम ते करेचा काही जागे 12 दन, 13 दन, तेरावी सुद्धा एक जागेर ऊपर वेरी कोनी छ। वा, वा। तो आज चार पाच भाईरो मेळो। हा। पाच भाईरो मेळो जमाताणी 3 वर्षेर बादेर माई पुण्यतिथी करणो कोई सहज साधारण छेई। कारण ताणी असे सुपुत्र जन्मेन चावच, जन्मेन। हा, तो वेळेरो बंधन छ। धावती वेळेर माई जत्रा बोल्या, वत्रा बोलतो आहे, वत्रा बोलेवाळ छा। कारण ताणी केर छ। नाम भजो रे भिया, वेळ चली जाय। ए, नाम भजो रे भिया, वेळ चली जाय। नाम भजो रे भिया, वेळ चली जाय। नाम भजो रे भिया, वेळ चली जाय। ए नाम भजो रे भिया, वेळ चली जाय। हो, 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 हो। नाम भजो रे भिया, आई वेळ चली जाय रे वाया। देखो, आज बोलता बोलता हमारे मामाश्री 3 वर्ष वेगे की ओरी वेळा ई वाया चलेगी। हा। कारण ताणी चालू विषय पर हमारे भाऊसाहेब छगन राठोड, ए बापूरे बेटा, एनु सामू 51 रुपया देयेम आयच। धन्यवाद, धन्यवाद। चालू छ सुरुवात। हा। कारण केच, नाम भजो रे भिया, वेळ चली जाय वाया। ए, नाम भजो रे भिया, वेळ चली जाय वाया। वेळ चली जाय वाया, बारो भजन करा गा। वेळ चली जाय वाया, बारो भजन करा गा। बारो भजन करा गाया, पशु नहीं वळ जाया। ए, बारो भजन करा गाया, पशु नहीं वळ जाया। ए, नाम भजो रे भिया, वेळ चली जाय वाया। नाम भजो रे भिया, वेळ चली जाय वाया। पशु नहीं वळ जाया, चारा खानी नाही। ए, पशु नहीं वळ जाया, चारा खानी मारिया। चारा खानी मा जाया, 84 कुंडा जाया। चारा खानी मा ना भजलो रे भिया, वेळ चली जाय रे वाया। की आई वेळा दुबारा आयेवाळी छेई चा। हाव। करन ताणी आजेरो मेळो छ। हा। आणि भाग्यरो धन छ। हाव। करन ताणी ये जागेर ऊपर हमारे हरिभक्त खूब जागे जागे ध्यान देछ। हा। हमारे यूट्यूब चॅनल वाळ, हा। हमारे अरुण महाराज आणि केशव महाराज, हा। जठोणाकर, ये लोक सुद्धा आगमन मेलो छ, तरी यान भाग्य लागछ, भाग्य। करन ताणी केछ। हा, हमारे भाऊसाहेब छगन राठोड, ए बापुरे बेटा, एनु सामुती पुन्हा रूपी 51 रुपया देवा आये छ, धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ ये हमारे बापुरे बेटा भानदास छगन राठोड, ए मोठे बेटा, एनु सामु सुद्धा 51 रुपया देवा आये छ, धन्यवाद, धन्यवाद। करन केछ। हो, संत केवेले जोन बाबा, नको नको म्हणा रे गुंतू माया जाळी। हा, हा। काळ आला जवळी रे ग्रासावया। वा, वा। की तमने हमने सुद्धा एक दन बापू नाई काळ गदेवाळो छ। हा। पण केरो करा टाइम आयो जाय रे केतु आयेनी केतु। नद गुधारे मारी माया जाळी। नद गुधारे मारी माया जाळी। आवाज साफ करो भाऊ। आगो मद गुधारे। ओ मद गुधारे मारी माया जाळी। मद गुधारे मारी माया जाळी। वारे देवा। आवाज एकदम कमी झाला भाऊ। मद गुतारे मन्या तू माया जाळी, मद गुतारे मन्या तू माया जाळी। हा। वाट जोछ रे हाळी हाळी। हा, हा। करन ताणी संत केले, करन ताणी तमाम सुद्धा केरे छा। हा। करन ताणी हमारे, आवाज वाढव थोडं। हा, हमारे बापुरो बेटा, हा। रमेश छगन राठोड, येनु सामु सुद्धा चालू 21 रुपया देवा आये छ, धन्यवाद, धन्यवाद, चालू सुरुवात। करन केर छा, मद गुधारे मारी। वा भाई, वा भाई, वा भाई। खरोच कर, ही काळाची आवडी पडे दबा जेव्हा, सोडविणारे तेव्हा माय बाप माये। खरोच खरो काळे मायेती याडी बाप भाई बंद हे कोई छडायवाळ छेई चा। करन ताणी मनक्या संत कजोर, क्या लेकर आया बंदे, क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध आया रे बंदे, हाथ पसारे जाएगा, हाथ पसारे। मनक्यारो जीवन असो छ। हा, करन ताणी हमारे बापुरो बेटा भाऊसाहेब छगन राठोड पुन्हा रूपी येनु सामु सुद्धा 51 रुपया देवा आये छ, धन्यवाद, धन्यवाद, चालू सही सुरुवात। पण मनक्या जन्मेन आव छ। हा। हा, राजू हरी चव्हाण, हमारे बंधू भाई, सातारा तांडा। एवढं सांगून सुद्धा 51 रुपया देम आये छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू छ सुरुवात। हा। तो मनक्या जन्मे टेमेन काहीतरी सोबत लावच आणि जाय टेमेन सुद्धा काहीतरी सोबत लेतानी होटो जावच, होटो। पण फक्त एकले नाणूच करन धाडी केर छ। एकले नायारो भाडा, एकले नायारो, एकले नायारो भाडा, एकले नायारो। तुझ्या घराला कोई, तुझ्या घराला कोई। एकले नायारो भाडा, एकले नायारो, एकले नायारो भाडा, एकले नायारो। की खरंच खरे एकले नाणो भडा, एकलेन जाणो, एकले नाणो छ, एकलेन जाणो छ। जेर जको करतो रे सोई, जगेन तारो कोई छेनी कोई। एक दे दिया तोला दे दायरो। एक दे दिया तोला दे दायरो। की खरोखर तम हम कतेती आये छा आणि कत जायेर छ। हा। आज बापू जतेती आये तो होटो जारो छ। वा, वा। जायेन ओन चार वाटे छ। हा। चार वाटे माईती बस बापूरो कर्मगतीती कुणसी वाट लाभी छ की ओ बापूनच मालम, ओ बापून। आपण केते की सहज बापू मरगो, पण संत के मेले ना की आत्मा कभी मरती नहीं, मरता है वो शरीर। हा, हा। ही आत्मा कराई मरेनी कच, फक्त मरच, तमाम दकावाळो शरीर मरच। वा। पण वो मायरो आत्मा डबल दुबार शरीर लेतानी दुसरे योनीर माई तयार वच, तयार। तो आत्मा नाही काम छ। घडी घडी आरो ना घडी घडी जारो, घडी घडी आरो ना घडी घडी जारो। 84 रे माई फेरा फरारो, 84 रे माई फेरा फरारो। शोभाबाई पंढरीनाथ राठोड, ये बाई सामू सुद्धा 101 रुपया देयेम आये छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। और साथोसाथ ये बापूरो बेटा रामनाथ छगन राठोड, येनु सामू सुद्धा 51 रुपया देयेम आये छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। और साथोसाथ या बापूरी बेटी प्रेगाबाई गुलाब जाधव आणि हमारी समधणबाई, येनु सामू 21 रुपया देयेम आये छ। धन्यवाद, धन्यवाद। इको पट्टी थोडा ही कर। और साथोसाथ अनिताबाई शांतीलाल चव्हाण साताराकर, ये बापूरी बेटी, येनु सामू सुद्धा 21 रुपया देयेम आये छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। और साथोसाथ शिवलाल चंदू राठोड चव्हाण, शिवलाल चंदू चव्हाण ये हमारे बंधु भाई, येनु सामूती सुद्धा 101 रुपया देयेम आये छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। और साथोसाथ ए बापूरो बेटा भाऊसाहेब छगन राठोड, येनु सामू सुद्धा 51 रुपया देयेम आये छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। करण केर छ। वीरा कमळेरो फुला रे तोडू आटली वीरा। ए कमळेरो फुला रे तोडू आटली। हा, खरंच खर बाबा। आज बेटी बाळी केरी छ वीरान, ए दोई भेने कच वीरान, भाई, की खरोज खरी कमळेरो फुल रे वीरा तोडू वाटेनी। वीरा बापू देसेनी रे बोलू वाटेनी वीरा। ए बापू देसेनी रे बोलू वाटेनी। वारे देवी। आगो वीरा कमळेरो फुला रे तोडू वाटेनी वीरा। ए कमळेरो फुला रे तोडू वाटेनी। वा वा। की खरोखर ही हमारी बापूरी बोडी बाई राधाबाई भानदास राठोड, ए मोठी बोडी बाई सामुती 21 रुपया देयेम आये छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू सही सुरुवात। और साथोसाथ ये हमारे बापूरो बेटा, हमारे हरिभक्त एकनाथ छगन राठोड, ये खूप काही संकटे माईती बाहेर निकळेले छ। और साधू संत केमेले छ की खरोज खर हा दुःखे माईती बाहेर निकळो छ आणि भगवान तेरो खूप काही गोडी छ। कारण आणि हमारे एकनाथ भाऊ हरिभक्त येनु सामुती सुद्धा 101 रुपया देयेम आये छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। खरंच एक शेवटी कडी बोलून म मारो कार्यक्रम बंद करू छू। असे मेळेर माई हमारे बंधू भाई एक नामदेव शिवलाल चव्हाण हमारे बंधू भाई, येनु सामुती पुनरुपी 201 रुपया देम आयच। धन्यवाद, धन्यवाद। चालू सही सुरुवात। और साथोसाथ ताराबाई मोतीलाल चव्हाण साताराकर, ये हमारे बंधू भाई सामुती, हमारी भावकी सामुती 51 रुपया देम आयच। धन्यवाद, धन्यवाद। चालू सही सुरुवात। सिराबाई गोपीचंद चव्हाण, गोपीनाथ चव्हाण, ये बाई सामू सुद्धा 21 रुपया देम आयच। धन्यवाद, धन्यवाद। सुभाष गोवर्धन राठोड, ये भाऊ सामू सुद्धा 51 रुपया देम आयच। धन्यवाद, धन्यवाद। चालू सही सुरुवात। और साथोसाथ ये हमारे बापुरी बोडीबाई सुनीता रमेश राठोड येनु सामू सुद्धा 21 रुपया देम आयच। आणि ये जागेर ऊपर म मारो कार्यक्रम समाप्त करू छू। स्वागत करू तमारो मडावी, स्वागत।